खानो बदल गल ना आज पुरानका खाना बा ना आज पुरानका समियाना बा ना आज पुरानका मर्दाना बा तो के करा के दोस्त दिया के करा के आजकल के खाना के दोस्त दिया कि आजकल के जनाना के दोस्त दिया कि आजकल के समियाना के दोस्त दिया कि आजकल के हे टाइप का मौग मर्दाना के दोस्त दिया के करा के दोस्त दिया समझ आवत बाना लेकिन का करो जब जैसन तब तैसन ना करे तो मर्द कैसन पहले के गीत संगीतकार है पहले के खाना कार है पहले पुरानका खाना खा के लोग 100 बरिस 150 200 बरिस जियत रहले मकई के भात मरुआ के रोटी लटका सतुआ भुजिया ई कुल चीज खा खा के 200 बरिस लोग जियत रहे महुआ के लाटा आजकल के खाना आइल बा भोज भात में चल जाता लोग 72 किस्म के ओजा व्यंजन तैयार बा तनी हई खा ल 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 72 किस्म नट्टी पले चढ़ा लेता लोग जवना के चढ़ला के बाद उतरे के नाम ले तू तो बा नहर के अरिया जा करके हाथ में खैनी लठता लोग इंतजार में की वही है इंतजार में बा लोग आई ना आउ चढ़ल बतावे के नाम लेते पहले के गीतकार है पहले के गीत रहे कि पायो जी मैंने राम रतन धन पायो सुन मैया मोरी मैं नहीं माखन खायो आजो काल के गायक लोग गीत गावताड़न परिवार तो परिवार हो अकेलहू में बैठ के सुने में लाजे लगता गवैया घड़ी गीत गावता लोग पतिया नतिया पटना बा देवरा ढोढ़ी चटना बा दुआज भर ढील द ढोढ़ी द के छील द दुनिया किस्म के गीत आवत बाप रे बाप और कौन आइल बा हो एगो गाना गौले बा एगो गायक कहता झुकेगा नहीं तो ढुकेगा कैसे महाराज घड़ी के गाना होता सुनला के बाद होश खराब हो जाता लेकिन हमरा ऐसने पुरनका चीज एगो याद आइल बा पहले हमने के गांव दे हाथ में गोदाना गोदे लियावत रहे आइल बाड़ी एक जना गोदाना गोदे खातिर गांव में जब कोई नहीं खेलौ को तब बेचारी गौवा से निकल के डाक लगौले बिया कहली कहले बिया ए कुंवर बा भौजी हो अकेले बाड़ी हो अरे काटाना दिन के बाद तो एगो गोदाना गोदे आइल बाड़ी ना गोदवाई बुका कहाँ से अरे आइली हम पूर्व केवरी से अरे घर पर तो सब बनवा मोटवा कुंवर डारलिंग तू गोदानवा गोदावा अरे तो जहाँ कहबू छापी देबो अरे हाथ पानी सनवा गोदावा महेंद्र यादव मोड़िया के ओर से पुरस्कारी प्यार देवे खातिर दिल से आभार बरुआ तो कुंवर डारलिंग तू गोदानवा गोदावा लेकिन हमनी के कहे का भोला के दुलरुआ होगा बाबा आई जइता
जागा करता दुआरा मंगल बरसाई जइता हो कंपोजिशन चेंज बा कोनो दीवाना और दीवानी के बीच के बात बा दीवाना के घर के बड़ा लोग मार मरले होवन दीवानी से जाके अपन टूटल फूटल अंग दिखावता कहता का एक कुंवर डार्लिंग तोहरे प्यार में कमलबास डार्लिंग अरे भाई खूब मरले हो भाभी गरियवली बाबू तुरले नाता माई घर से भगवान लेकिन हमने के थोड़ा कहे के बा ना हमने के कहे के बा का कहे के बा करती के भैया हो विघ्न हो रवैया बाबू होवे भोले दानी पार्वती मैया कंपोजिशन चेंज गाई भजन हमारे रे सहारे सहारे गाई भजन हमारे रे सहारे पर तू बना पुकारे आई आई रे बाबा लइका पुकारे चलते हुड़का लय बड़ा पुरान हो लेकिन बहुत सुंदर गवैया भाई हमार गायक गोलू राजा यही धुन के सहारा लेके अब बड़ा सुंदर एगो लय गा दिल शब्द चटक रहे गाना खूब चलता निमन होई जाला जिंदगी होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले बजा इहे लय हो आज के लय ना बहुत पुराना लय हो लेकिन यही लय के सहारा लेके लइका ब्रह्मा के ब्रह्मानी के दरबार में जाके माई से कहले कि माई गावल बजावल तो दूर के बात बा शुद्ध से हमरा बोले तक ना आवेला हतना पंच के बीच में लोग इजा बुला के हमरा हाथ में माइक धरा देले बा आखिर हम गाई तक आ गई बोली तक आ बोली अतनो हमरा बुद्धि ज्ञान नहीं थे रात भर तक गावल दूर के बात बा तो माई आज के रात इज्जत तोहरे हाथ में बा प्रतिष्ठा बचई है माई पुरस्कार भैया के हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत करब आशीर्वाद देके गीत संगीत के शोभा बढ़ानी नारायण जी बनोले रखे लइका माई से कहली कि माई सरस्वती सरदा
सरस्वती शारदा भवानी हो दोनों हाथ जोड़ता हाथ जोड़ता दिए माई हाथ जोड़ता दर्शन दे दो चाहो दर्शन दे दो चाहो तानी हो भैया सारा दे परमादरणीय हेलो आरजेडी मदन यादव राष्ट्रीय जनता दल शाहपुर विधानसभा 198 के भाई विधायक प्रत्याशी बानी और वहाँ के हमारा के 500 रुपया पुरस्कार न बल्कि हमार मनोबल बढ़ावे खातिर हमार गीत संगीत अच्छा अंदाज में लावे खातिर 500 रुपया पुरस्कार दिले बानी। नारायण जी से यह कामना करो कि वहाँ के मन के सोचल सपना मनोकामना भगवान पूरा करे जहाँ रही हंसत खेलत मुस्कुरात रही। अच्छा साधु जी की ओर से जोगी जी की ओर से पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन। दर्शन दे दो चाहो पानी हो मैया सारा दे दर्शन दे दो चाहो पानी हो मैया सारा दे अच्छा उड़ियान टोला अच्छा उड़ियान टोला के पंच महोदय की ओर से 101 रुपया के पुरस्कार बार बार प्रणाम करम। नारायण जी के कृपा रहो सदैव बना रहो। दुनिया में के बड़का हम ना कुंवर जी ना भैया रहे दो ठीक बा सब बंद रहे दो ओकरा कोनो दिक्कत नहीं है। हाँ बंद बाबू के बड़ पुलिस दरोगा डीएसपी एसपी कलेक्टर जज डीएम सीएम पीएम कि राष्ट्रपति ये हमनी खातिर लोग बड़ हो लेकिन ये लोग बड़ के करा कृपा से भइल बा के करा वही माई के हम याद करत नहीं जेकर नाम है आदि शक्ति जगत जननी त तोहरे समंदरी संतरी तोहरे से गाया तू ही तो बना देलू सब हवा के लाया तोहरे से मंतरी संतरी तोहरे से गायब आ तू ही तो बना देलू सब हवा के लायक। अच्छा सुनील जी को स्वाहा जरा हमने का कार्यक्रम करत एगो माला डाल के हम सम्मानित करब। और बाबूजी के आत्मा जहाँ कहीं भटकत होकर भगवान आत्मा के शांति दी। लक्ष्मण झूला पर झूलाई लड़का माई से कहले कि ये माई हेलो तो तू ही हो ब्रह्मा जी के
ही हो ब्रह्मा जी के रानी ही हो मैया शारदे भवानी। तू ही हो ब्रह्मा जी के रानी हो मैया शारदे भवानी। कार्यक्रम के आयोजन करता श्री राम आश्रय महतो जी भूतपूर्व स्टेशन मास्टर भी रह चुकल बानी भारतीय रेलवे के। वाह और यहाँ के कर कमल द्वारा 500 रुपया पुरस्कार मिलल बा। बार बार प्रणाम करम और यह नारायण जी से प्रार्थना करम कि आत्मा जहाँ के भटकत हो भगवान आत्मा के शांति दिलो छुमल झूला पर झूलाई। अच्छा अच्छा बबन मिस्त्री जी धियावन टोला 101 रुपया का पुरस्कार हमरा के दिले बनी। भोलेनाथ बनौले रखी। अच्छा जी अध्यक्षता कर रहल बानी उहाँ के नाम है पुरस्कार मिलल है बार बार सम्मान बा दिल से। लेकिन हम प्रार्थना करतानी जेकरा हमनी के श्राद्ध कार्यक्रम में उपस्थित बानी जा नारायण जी आत्मा के शांति दी बनौले रखी। लड़का माई से कहले कि माई अरे तमाई और गजबे बनाता सुरेश सिंह उरियान टोला बड़का लड़का बानी 500 रुपया का पुरस्कार हमरा के दिले बानी। ओ बाबूजी के आत्मा जहाँ के भटकत हो के भगवान आत्मा के शांति दिले छुमल झूला पर झूलाई। माई और बेटा के ऐसा हो नाता अबू ना त लागे बची ना बुझाता तोहरे से कविता तोहरे से कविता कहानी हो मैया सारा तोहरे से कविता कहानी हो मैया सारा तोहरे से कविता कहानी हो तू ही हाउ ब्रह्मा जी के रानी हो अब बहुत कम समय में हमने का सुमरन मंडल समाप्त करके होदल के समय दे हम जा तब पुरस्कार आगल बता ले लिया के करे ओर से आए वीर बहादुर महतो जी उल्लास टोला 101 रुपया का पुरस्कार हमरा के दिले बानी बार बार प्रणाम।